ये भगवान के नाम में ये शक्ति हे कि पथरा कइसे पानी मा फुला गे राम, तोर नाम अइसे काम कराए ना। तो भगवान के नाम में वो शक्ति हे। केवट आज अपन साथ अपन पूरा परिवार के पांव पखारिस और भगवान जी के पांव पखारिस और भगवान जी के पांव पखारे के बाद ओला सुंदर डोंगा म बइठारिस और धन्य हे जे भगवान जी के नाम ये भव रूपी संसार सागर से पार कर दे। आज वो केवट भगवान राम ला पार करिस और आप खुद पार नहीं होइस। राम जी ल कहिस कि प्रभु, मैं आप ला बाद में पार लगाहूं, पहिली मोर पितर मन, मोर पुरखा मन कतका दिन के इंतजार में लगे हे कि मोर भाग में राम के दर्शन होही। भगवान, आप मोर पुरखा ला पार लगाओ।